आई बहुत ही ज़बरदस्त मेटल में एगो ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आइल बानी जौना गाना के नाम बा आरा में 8 दिन हमसे बतियैलू। चलिए हम सुनावत तनी कैसा लगा कमेंट करके जरूर बताई। अच्छा लगा तो चैनल के सब्सक्राइब करी और ज़्यादा से ज़्यादा गाना के शेयर कर दी। और वह सिंगर नहीं तो बहुत खुशी की बात बा कि गाना सुना तनी हो सके तो मेरे चैनल के सब्सक्राइब कर लें और लाइक करें कमेंट करके जरूर बताइए गाना कैसा लगल और आगे शेयर कर दी ताकि सिंगर्स लोग सुन सकस लो और गाना के गा सकस लो। आरा में 8 दिन हमसे बतियैलू छपरा सिवान काहे साटा पगैलू ए हो। आरा में 8 दिन हमसे बतियैलू छपरा सिवान काहे साटा पगैलू। कोई के प्यार काहे कैलू खेलावर खिसियाइल बड़सन ए कही के प्यार काहे कैलू खेलावर खिसियाइल बड़सन। आ जिला मोतिहारी न सही गजदारी धके ठोक दिहासन जिला मोतिहारी न सही गजदारी धके ठोक दिहासन। सुनी हो बेतिया के टच में रहे भागलपुर भभुआ मोहनिया हो कहे। सुनी हो बेतिया की टच में रहे भागलपुर भभुआ मोहनिया हो कहे। पूरा चंपारण के लइका रंगदार हवे सन अरे पूरा चंपारण के लइका रंगदार हवे सन। आ जिला मोतिहारी न सही गजदारी धके ठोक दिहासन आ जिला मोतिहारी न सही गजदारी धके ठोक दिहासन। आरा में 8 दिन हमसे बतियैलू छपरा सिवान काहे साटा पगैलू ए बुची। आरा में 8 दिन हमसे बतियैलू छपरा सिवान काहे साटा पगैलू। कई के प्यार काहे कैलू खेलावर खिसियाइल बड़सन आ जिला मोतिहारी न सही गजदारी धके ठोक दिहासन जिला मोतिहारी न सही गजदारी धके ठोक दिहासन। ये गाना कैसा लगा कमेंट करके जरूर बताएं और बेतिया मोतिहारी के जे भी ये लोग सुना था तो जहाँ के जे लोग हुई जहाँ जिला के कमेंट करके जरूर बताइए। अच्छा लगा तो चैनल को सब्सक्राइब करें और ज़्यादा से ज़्यादा गाना के शेयर कर दें।